सीएसके के कैच छोड़ल पड़ल भारी। प्रियांश आर्या त बल्ला से फटाका छोड़लस। धोनी भी न बचा पौले सीएसके के। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, चेन्नई आ पंजाब वाला मैच देखनी। चेन्नई के हालत तो देख के हमरा तो दिल रोअत बा। चौथा मैच भी हार गईल। अरे जी, हम तो कहतानी ऋतुराज गायकवाड़ से कप्तानी न होई। अब देख पंजाब वहे मैदान में 219 रन ठोक के मजा लेहलस। सही पकड़ ले बानी पांडे जी। एगो समय तो पंजाब के 83 रन पर 5 गो विकेट गिर गल रहे। बाकी प्रिंस आर्या तो इतना ठोकलस कि स्कोर 200 के पार पहुंचा देले। आ वो खुदे 42 बॉल पर 103 रन ठोक देले। चौका पे चौका आ छक्का पे छक्का। हम तो पहले कहनी रहुआ के तिवारी जी कि उ लड़का बल्ला से नहीं बम से खेल रहल बा। वो तो शतकवा भी 39 बॉल में मार देलस। पांडे जी, ई धोनी भैया के मनोबल देख के तो खुशी भइल। 5 नंबर पर आके 12 बॉल में 27 रन। बाकी कब तक ले अकेले जहाज खींची उ बुजुर्ग। तिवारी जी सुना, शिवम दुबे 42, कौनबे 69, बाकी लक्ष्य से 19 रन दूर रह गई। एगो छोटका गाड़ी से पीछा करत रहल, वो भी बिना ब्रेक के। पांडे जी, ऋतुराज कहलस कैच छूटल बा, रन बढ़ जात बा, मौका गवाल जात बा। का करी, ई सीधा सीधा फील्डिंग के नाटक भइल बा। हाँ तो कहत तो रहलस कि हम काम तो करत बानी लेकिन रिजल्ट नइखे मिलता। अरे भाई, ई तो कोनो प्रेम कहानी लाग रहल बा जवन धोखा देके भाग गइल होई। अब चेन्नई अंक तालिका में 9वां स्थान पर बा और नेट रन रेट देख के तो कपकपी छूटत बा। -0.889। ई तो शून्य से भी नीचे के इज्जत हो गईल बा। तिवारी जी, प्रियांश के तारीफ तो बनत बा। कहत रहलस बेचारा कि उ रिस्क लेके खेलल आ वही रिस्क मैच जिता देलस। तो हर बात में दम बा पांडे जी। अब देखे के बा अगला मैच में चेन्नई जिंदा होई कि आईपीएल में झारखंड एक्सप्रेस बन जाई। तो पांडे जी, अब अगला मैच देखे खातिर तैयार हो जाई। अब देखल जाई कि कौन केकरा के पटकनी देत बा। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी और चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाएं। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।